सूर्य भाषा जी वर्सी उहा पाण कैंसिल कई से कोरोना वायरस जे करे। हुकूमत भी लगी पई है पंहिंजे हिसाब सां ऐं कंहिंखे न पिया चऊं कि को फैक्ट्री अची वञे अहिड़े हजूम में रश में। ऐं इहा वर्सी मल्हाइणी बि ज़रूरी हुई, पर हाणे जेके बि पंहिंजा आहिनि दोस्त या जेके तयारी करे वेठा आहिनि सभिनी खे इहो ई मैसेज ॾियणो आहे कि तव्हां हाणे महिरबानी करे जिथे आहियो उते ई रहो ऐं वर्सी पोइ ॾिसंदासीं जेॾी महिल कोरोना वायरस कंट्रोल में अची वञे। ऐं दुआ बि आहे कि इहा ख़तरनाक हिकिड़ी अहिड़ी वायरस आई आहे जेकी हज़ारनि में माण्हू इनमें इन्फेक्टेड थी विया आहिनि सॼी दुनिया में। ऐं दुआ बि आहे अलाह बहितरी करे असां ते राज़ी थिए। नाराज़गी जेकी आहे मां सम्झां थो कि असांजी क़ौम ते बि अलाह जी का नाराज़गी आहे जेको इहो वायरस आयो आहे ख़तरनाक क़िस्म जो जंहिंजो अञा ताईं को क्योर बि न निकितो आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा बि आहे कि पीर साहब 27 रजब वारे हिसाब सां अचणा हुया, पीर साहब बि पंहिंजी कैंसिल करे छॾी आहे इहा जेको जमायत ईंदी आहे। त अलाह ख़ैर करे। सियासी मसइला मसाइल थींदा रहंदा, पर हिन टाइम ते हेल्थ खां वधीक का शइ कान्हे। ऐं इहो अहिड़ो मसइलो आहे कि कराची लॉकडाउन थी वई आहे 15 ॾींहंनि ताईं, सभु स्कूल सरकारी इदारा सभु बंदि लॻा पिया आहिनि। त एहतियात करणु खपे असांखे। जेके आहिनि ॿुधंदा रहियूं मुंहिंजी कॉन्फ्रेंस, त सैनिटाइज़र अहिड़े टाइप जा हुजनि साण हिकु ॿिए खे ॾियनि त थोरो पाण बि इस्तेमालु कनि, ॿियनि खे बि ऑफर कनि, तव्हां बि इस्तेमालु कयो जेसि ताईं जो को हल निकिरे। बाक़ी वधीक अगरि का ॻाल्हि आहे त तव्हां सवाल कयो जवाबु ॾींदासीं। बाक़ी मुख़्तसर मुंहिंजो मक़सदु इहो ई हुयो कि सूर्य भाषा वारी वर्सी पाण कैंसिल कईसीं कोरोना वायरस जे करे। ऐं जेके जेके पंहिंजा माण्हू मुख़्तलिफ़ ज़िलनि मां सॼी सिंध बल्कि साउथ पंजाब मां बि जेके अचणा हुया उहो पंहिंजे स्टेशन खे न छॾनि ऐं एहतियात कनि। सिंध हुकूमत पारां जेके कोरोना जे हवाले सां जेके क़दम खयां विया आहिनि, तव्हां उन्हनि मां मुतमइन आहियो त सिंध हुकूमत विफ़ाक़ ते तनक़ीद पई करे त विफ़ाक़ जेको आहे काई मदद न पियो करे ख़ुशूसन सिंध जे हवाले सां। ऐं तव्हां इमरान ख़ान साहिब जा या उनजी पार्टी जा या हुकूमत जा जेको इतिहादी आहियो, तव्हां इन हवाले सां विफ़ाक़ी हुकूमत खे छा चवंदो? ॾिसो, मां फ़िलहाल इमरान ख़ान जो या हुकूमत जेकी वफ़ाक़ी आहे उनखे रिप्रेज़ेंट कोन थो कयां। मां रिप्रेज़ेंट कयां पियो मुस्लिम लीग फंक्शनल, जंहिंजो मां वाइस प्रेसिडेंट आहियां सिंध जो। ऐं मां GDA खे बि माना हिन टाइम ते बेसिकली रिप्रेज़ेंट नथो कयां। त उहो इमरान ख़ान ॼाणे हुनजो कमु। पाण सिंध में वेठा आहियूं, सिंध में त चवनि था रुॻो साबुण सां विरहाइनि। वधीक तव्हां ॿुधायो, UC वाइस ॿुधो तव्हां सिंध हुकूमत जे क़दमनि मुतमइन न आहियो? हा, इहा ॻाल्हि त न आहे। कंहिं बि क़िस्म जो लाइट नोट ते तव्हां सवाल करे सघो था, कोई अहिड़ी ॻाल्हि कान्हे। जंहिं क़िस्म जो बि सवाल आहे साहब। न मां सूबाई वज़ीर, न मां वफ़ाक़ी वज़ीर, तुम मुझे कोई सवाल पूछो।